छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के प्रियंका स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल प्रियंका सीजी व्लॉग म। त संगवारी हो, मैं आ गया हूँ एक नवा व्लॉग के साथ म। त चलो आप मन हा, आज मैं जात हूँ अपन बड़ी मम्मी के घर, काबर आज गुरुवार हरे और मोर बड़ी मम्मी उपास हे, अघन उपास। तो फिर जात हन हमन हा, हमन ला बुला हे तो। अउ आज हमर घर नीनी ला हो चुके हे 1 मंथ कंप्लीट, पूरा 1 मंथ हो चुके हे ओला। तो चलो आज ओकर फेस रिवील कर देत हूँ, दिखा देत हूँ आप मन ला हमर नीनी के फेस। तो चलो देखत हूँ, मैं अभी फोटोशूट के लिए नीनी ला रेडी करहूँ और फोटोशूट के थीम करहूँ। तो चलो मिलथन आप मन। बाबू नहा के हो चुके हे रेडी, ये दे, और रोवत हेवे बच्चा, ये दे। एकर मम्मी हा कुछ ज्यादा ही नहा दिस एला, ते रोवत रहिस हे, ये रोवत हे। देख तो बेटा, इधर ही, इधर आदि, ये देख तो बाबू, ये देखत हे, देखो। पीछे दिख रहा है रे। चलो, चलो तैयार करथन अब। हाँ, नीनी के फोटोशूट के सेटअप कर चुके हैं, ये आप जैसे कि आप मन देख सकते हो, मम्मी खात हे खाना। ये दे, ये दे हमर बाबू हो, नीनी हो चुकी है रेडी। ये दे, चलो आप मन दिखात हूँ, तो बैक कैमरा से सेटअप हो। नीनी के फोटोशूट के सेटअप 1 मंथ कंप्लीट हो चुके हैं नीनी ला, तो हमन ये पूरा सेट कर चुके हैं। बस अब फोटोशूट के टाइम बाकी है। तो चलो आप मन ला फोटोशूट करते हैं। रेडी, हमर बड़ी मम्मी के घर जाए बर। देख सकत हो, ये दे, अभी भी रेडी हो चुके हैं। हमर बाबू लोग फोटोशूट के लिए और रेडी हो चुके हैं ना, उनकी गाड़ी आ गई है। पापा हाँ, लेके गाड़ी ला। चलो, हाँ, निकलथन बड़ी मम्मी घर जाए बर। हो गया। चल वो हमन आबो। देखो, हमन ला घर से भगावत हे मन हा। कहाँ मत जाओ, जात हो ते आहू मत। चलो संगवारी हो, अब हमन निकलथन जाए बर। चलो जाथन हमन हा, जाए के बाद मिलथन, 2 बज चुके हे। अभी हमन जाथन गाँव। चलो आप मन ला मिलथन जाए के रोड में। संगवारी हो, मैं यहाँ पहुँच चुके हूँ भारत माता चौक में। मोर बड़ी मम्मी मन घर जाए बर। मोर नानी घर पहली पड़थे अशोक नगर में, फिर गोगांव हे, तो फिर गोगांव में मोर बड़ी मम्मी मन भी रहिथे। तो फिर एकर बाद चलो आप मन ला लेके चलथों। देखो संगवारी हो, यहाँ भी नया अंडर ब्रिज बने हे, देख सकथो आप मन हा। मैं हा फर्स्ट टाइम अंदर गे हूँ, बाकी दूर से देखे रहे हूँ ऐसी, बट मैं अंदर नहीं गे रहे हूँ। अभी ये फर्स्ट टाइम गे हूँ, तो देख सकथो संगवारी हो आप मन हा। तो बने रहो संगवारी हो अपन वीडियो में, वीडियो पसंद आही तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दूहू। तो चलो देखो आप मन हा। अरे हो, त हमन पहुंच चुके हैं अपन बड़ी मम्मी के घर। ये देख सकथो, पूजा पाठ हो चुके हैं, हमन अभी आथन, तो जाथन अंदर। उनके बैग पैक हो चुके हैं, देखो। देख सकथो। देखो, सब झन हा पूजा पाठ हो गे, तइसे लागत हे। ये दिया। ए, मोनी मन नहीं आए अभी तक के? अभी तक पूजा हो गे कि नहीं होए? अरे, मोला लगिस हो गे हे। पूरा तैयारी हो चुकी है। अरे वाह, क्या लाइटिंग लगाई है भाई। देख सकथो संगवारी हो, एक पूजा हो चुकी है, दूसरा पूजा बाकी है ना वो? चलो, भाई मन का है था? भाई मन ड्यूटी गए। और कुलदीप भाई? आही ना बना दे। अब बड़ी मम्मी नहीं है? वो मन आरती करेंगे, वो पारा अपन का डांस वाला नहीं आरती के, का नहीं? ले चल। चलो, मिलथों आप मन ला थोड़ा देर में। मम्मी ह पूजा करत हे बाहर के। अभी। अब ये वाला हरे मोर बड़े वाली बड़ी मम्मी के घर, जो अभी बनत हे, बन के रेडी हो चुके हे। बस और कुछ कुछ बच्चे तिलक करत हे, दिवाली में तैयारी कर ले हे। चलो, कैसे लगत आप मन ला यहाँ आके? मस्त लागत। संगवारी हो के मैं राखी बर के आ रही हूँ, फिर आज आके। कितना दिन बाद है। अगस्त में आ रही हूँ। अगस्त में किसको राखी? अब आज दिसंबर में आत हन। आज दिसंबर में। देखो, कई साल, ऐसे लगत हे कई साल बाद आत हूँ, बाकी के महीना बाद आत हन? अगस्त ना, सितंबर, अक्टूबर, नवंबर, दिसंबर, 4 महीना बाद। 23 अगस्त के कुछ दिन से अतना दिन क्या होते, आज आत हन। बड़ी मम्मी के घर बन चुके, अब पूजा में आबो सीधा। आज छोटे वाली बड़ी मम्मी के घर पूजा में। हमन अभी जाथन बड़े वाली बड़ी मम्मी के घर। अभी दिन छोटे वाली बड़ी मम्मी के घर, जाथन बड़े वाली बड़ी मम्मी के घर। अब रे बाबू रोवत हे, देखो, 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 टुकुर, टुकुर। जाथन, चलो, आप मन ला भी लेके चलथन मैं। दिखाहूँ ये मोर बड़ी मम्मी के घर ला। नया इति बनात हे, अभी किराए से रहिथे मैं ह। नया बनात हे, अब ओकर घर पूजा में आबो सब झन। हम चलो संगवारी हो, बड़ी मम्मी के घर। पता नहीं, ये हरे हमार बड़ी मम्मी के घर। बाकी अभी वहाँ नहीं, शायद वैसे लगा तो देखो, चलते नहीं दिखत ना कोई। चलो वहीं चलथन। चलो लेके चलो छोटे वाली बड़ी मम्मी के घर। अपन यहाँ पूजा होथे, हम जाथन वहाँ। कल बड़ी मम्मी अकेला भी है। देवा, चला। आओ नहीं, अभी पूजा हो है कि नहीं, यही बोला था। तो हमर घर हमर बहिनी आ चुके हे दे। अभी आ तो अभी टाइम मिलत आए के। बहुत लेट हो गया हा। देखात हूँ। और देखो। हाय की ना वो? कैसे नाचत तेला देख। जा गाइस। खीर खा ले गाइस। ओ गाइस, अपने बिटिया खीर खिला दो। खो, हमन खाथन प्रसाद। खीर जो मैं खाव नहीं। देख सकथो आगे मोर बहिनी ह, हमन ह छत म हावन। ये पूजा होत हे। ते हमर बिटिया डाले। चलो संगवारी हो, मायरा ला कैसे? सब बढ़िया हो? है? सब बढ़िया? देख सकते हो संगवारी हो। बाय। बाय। प्रसाद वरसाद चल रहे हैं, पूजा पाठ कंप्लीट। और एक ठो बच्चा है। अउ हाँ, मतलब बचे हे गा, एती कंप्लीट हो गए हे। ये दे, अउ दे, ये देख सकते हो। अब मोर ब्लॉग में देख सकते हो। अउ ये महू हाँ। अब हमन जाथन हमर छोटे वाली बड़ी मम्मी के घर। कड़े में प्रसाद के लिए रुक गए रहे, तो बैठे रहे। ये दे, मोर बेटी। जा, तेरे पकड़ेंगे, जा। चलो, चल, चल। और दोनों बड़ी मम्मी एक जगह ही रहिथे। अभी किराए से थे, कुछ दिन बाद वहाँ शिफ्ट हो जाही, वहाँ पूजा होही, ओकर बाद। चलो, आप मन ला लेके जाता हूँ। चलो, संगवारी हो। संगवारी हो, देख सकते हो, पूजा तैयारी हो चुकी है। देख, सब आरती के लिए रेडी हो गई। ये हमारी बड़ी मम्मी, मिलो आप मोर बड़ी मम्मी मन से, सबसे बड़ी वाली बड़ी मम्मी हरे। और हाँ, छोटे वाली ओकर बाद। बाहर में लेके चल। चलो, ऊपर का हम तो आदमी। जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे। और ये देख सकते हो आप मन ह, पूजा शुरू हो चुके हैं। बड़ी मम्मी पूजा कर। देव, त्वमेव सर्वं मम देव देव। जय हो, नाश हो, सद्भावना हो, कल्याण हो। जय हो, बंद करो। जय हो, हर महादेव। जय। तो संगवारी हो, पूजा हो चुके हे। अरे लगात नहीं हने दीदी, देख सकथो संगवारी हो, प्रसाद डालत हे, अगन गुरुवार के प्रसाद ये दे। बड़ी मम्मी प्रसाद चढ़ात हे। देख सकथो गाइस, का हरे यार, मोला समझ नहीं आत। ये है, हाँ, बेसन के हलवा। बेसन के हलवा। देखो। आप मन बने रहो प्रियंका सीजी ब्लॉग में। हाँ, और लाइक, कमेंट, लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब। सब चीज कर दो। सब चीज के मतलब करी। देख सकते। आज सब येलो येलो पहिने, आज गुरुवार हे तो। ये मैं भी कनी कटा कनी, हंसिया में कटाई का। चलो, देख सकत हमन बड़े वाली बड़ी मम्मी घर जो बन चुके हे, ओकर छत में आए हन। ए दे, ए मन हा तीजा के वीडियो मन ला देखत हे, हमन ला ललचावत हे, काबर हमन ला लावय नहीं तीजा मा। तो बाकी जन मन अभी नीचे में हे, हमन हा अभी छत में चढ़े हन। देख सकत हो। ओ, आप मन देखो, भाई साहब, नीचे में, हमन यहाँ हन, छत में। देख सकत हो संगवारी हो। ए चलो, त आप मन ला कइसे लगत हे, हमन आए हन त? जय जोहार। का लागत रे, जानू? मोला भूख लागत हे, मोला जाके खाना हे, रोटी वोटी जो भी मिल जाए, सब अंदर। ये मोर बड़े वाली बड़ी मम्मी हे, ओकर बेटी हरे। बड़े वाले भाई ला भी दिखाऊँ आप मन ला, ओकर बाद वाली सबसे बड़े वाली दीदी नहीं आहे। और ये हवय सुखड़ी। चलो, हमन अब लात नीचे हमन जाथन। त हमन अभी जात हन मोबाइल दुकान, मतलब घूमे बर निकले हन अभी, काम से भी और घूमे बर भी। देख सकत हो, मोला बिना स्वेटर के निकाले हा। काफी ठंडा भी है। अरे मार तो मगर डाल, म्यूट कर दो कल ना। खतरा बोलते भाई यार। देख सकते हो संगवारी, आप मतलब बैक कैमरा दिखा दो। हाँ, 20 रुपीज। रुपीज। ब्लॉग बना दो। हाँ, देख सकते हो संगवारी हो, गुड़िया कितना अच्छा से बात करत है। बोलो, वन टू बोलो। ये कितने रुपए का है? 20 रुपीज। 20 पुलिस। नहीं, ये कितने रुपए का है, आप बताओ। 40। 40। 40? 40 का है, बस 40 का। बस 40 का। कपड़ा ला लाइन से। अच्छा दिखता है। कितने का है? 40 का। बस 40 का। हो, जैसे कि आप मन देख सकते हो, ये दे शाम टाइम के पूजा होत हे। अउ ये दे हमर दीदी सुते हे, दिखत हे, बात अलग हे। एक करूक मत कैमरा। हमर दिया दिखला ना, हमर गोस्सा खोल के दिया कर दे। चलो संगवारी हो, हमर गोस्सा अघन के दिया दिखात हो आप मन ला, रुक जाओ, रुक जाओ यार। ये दाई उलट गई। ये दे, देख सकते हो, अघन के दिया। गोस्सा मन के। हाँ, वो बेटी तब वो एक हाथ में दिखा भाई। वही देना बच्चे में खाएंगे। भाई, अरे भैया, आप मन कुछ बोलना चाहते हो? शेयर कर दो, लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो, बड़े बड़े आगे बढ़ा लेंगे। हाँ, ये एकदम मस्त। देखो ये देखो। कहाँ है? ये देखो हमारे माई। हाय बोलो, हाय, हाय बोलो, हाय। हाय बोल दे रे। Hi guys. अभी उसको पावा नहीं सुने मन हा, घर जाए बर होवत हे रेडी। ये दे, देखत हे एकर हालत ला। काम वाली बाई काम नहीं दिखत हे। देख सकते हो तो तैयार। मत जा कहा था तब बोले जावत हे मन। जा, जा, याद रखबे। आ देख सकते हो हमर भाटो लुकात हे, मुच मुच हांसत हे दे। ये देख, देख सकते हो। चलो, चलथन, ये वाला छोड़े बर बाहर। संगवारी हो, देखो संगवारी हो, एदे हम जात हे दीदी मन हा। एदे, देखो, एदे करा देथे थोड़ा। कपड़ा में देख, फंसे से होई। का हा? चाय का पैसा। पैसा कहाँ गवा के घर के तो निकले नहीं से। देख ना। पैसा गवा के। नहीं लेके रे बाबा, तो पैसा। देखो संगवारी हो, कंबल ओढ़ाए किनिया। त देखो, कहा था रुक जाओ कि के, त हमर भांटो ह लेगत हे हमर दीदी ला। ले टाटा। टाटा। देखो। चलो। चल, सोना ला। बस संगवारी हो, चल दीदी मन हटा। चलो, लेवो अंदर जाबो का? ये सुतबो या? तो का सुतबो? आप मन ला हमर वीडियो कैसे लगिस हे, आप मन कमेंट करके जरूर बताओ। हमर वीडियो पसंद आही त लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दो। चैनल में नवा हो त सब्सक्राइब कर दो संगवारी हो। त मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।